जय झूलेलाल सिंधी ॿारनि लाइ विशेष तौरु हिकु सेमिनार जो आयोजन कयो वियो आहे हीअ ही असांजे सिंधी ॿारनि लाइ शानदार हिकु मौक़ो आहे जेको मां तव्हांखे ॿुधाइणु चाहींदुमि त यूपीएस एक्ज़ाम्स जेके एक्ज़ाम ॾियण खां पोइ असांजा विशेष तौरु असांजे समाज जा ॿार कंहिं वॾे उहिदे ते कमिशनर लेवल ते डीसीपी लेवल ते कलेक्टर लेवल ते पहुची सघंदा आहिनि उनजी अवेअरस अवेअरनेस लाइ उनजी ॼाण लाइ सिंधी साहित्य अकेडमी ऐं एन सी पी एल एस एल ऐं उदय अकेडेमी नागपुर जे तर्फ़ां हिकु फ्री सेमिनार जो आयोजन ईंदड़ु पंद्रहीं तारीख़ ते टाउन हॉल में रखियो वियो आहे जिते तव्हां सिंधी ॿारनि खे पंहिंजे पंहिंजे तरीक़े सां रजिस्टर कराइणो पवंदो हेठि ॾिनल नंबर ते तव्हांखे रजिस्ट्रेशन कराइणी पवंदी ऐं असां सिंधी साहित्य अकेडमी जो असांजो मक़सदु आहे जंहिंजो असांजो कार्य कार्यध्यक्ष महेश सुखरामी जी आहे त असां चाहियूं था त सिंधी ॿार बि इन एग्जाम में अपेयर थी करे, सिंधी सब्जेक्ट खी हायर स्कोर खी कर उदे पहुचन ए वी वीस्ट माकरे समाज को नालो रोशन कन देश की भी सेवा कन तो मुझे तीन के निवेदन है यह सुनहरों मौको है असं सिंधी बारो नालो रजिस्टर कराओ और इंदड़ पंद्रह तारीख से टाउन हॉल में एक फ्री वर्कशॉप रख सुबह दहें का पे बजे तीन धन्यवाद